बुकिंग करवले बानी भोरे वाला गाड़ी कल ये रानी तू कुल ही तैयारी। अच्छा बुकिंग करवले बानी भोरे वाला गाड़ी कल ये रानी तू कुल ही तैयारी। उनके कृपा से भरल घरवाया गानावा चल करा दी धनी बाबा दर्शनावा। उनके कृपा से भरल घरवाया गानावा चल करा दी धनी बाबा दर्शनावा। दीपक राधा सिरवा झुकाई है बाबा के चरणवा हो ए मुनवा के पापा बाट सिर पंचमी के दिनवा हो ए मुनवा के पापा आज लागल बाट मिलवा हो ए मुनवा के पापा। गोविंदा रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम।